दाई। मुर्गा, मुर्गा। ऐसे ऐसे कर, ऐसे ऐसे। हेलो, हाय, बाय कहि दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहि तो। चार भैया, मोला नहीं आए। संगवारी भैया देख सकत हे दे, अभी ज्यादा दिन नहीं हुआ है बने रेस्ट हाउस हा, बट एकर स्थिति देख सकत हो कैसे टाइप के, एकदम चिपट गए भैया, चिपटे के साथ साथ ये दे पूरा खरदड़ा हो गए है। देख लो भैया नजदीक से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो भैया, कैसे हो आप मन हा? आशा करहूँ संगवारी हो आप सब जन एकदम मस्त बढ़िया हो, एकदम टकाटक संगवारी हो। तो भैया ब्लॉग भाई अपलोड हो गए, जल्दी चेकआउट करो अगर देखे नहीं हो तो संगवारी हो। तो ये दे अभी हमन ये दे कका घर साइड हन संगवारी हो, ये दे घर साइड आहन, ये दे दीदी मन घलो आहे, ये सब खेलत कूदत हे नान नान मन हा। अउ ये दे नोनी हा संगवारी हो, दे सुधारत हे, मुनगा सुधारत संगवारी हो आज के साग बनाए बर। अउ मुनगा अउ मुर्गा दोनों एक हरे भा कहे जाते हो। अउ ते इधर संगवारी हमर डोकरी दाई भी है यहाँ बैठे विराजमान है। दाई। मुर्गा, मुर्गा। ऐसे ऐसे कर, ऐसे ऐसे। हेलो, हाय, बाय कहि दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहि तो। चार भैया, मोला नहीं आए। करना वो। अब बढ़िया करता है। एक हाँ माता रानी की जयकारा लगा देता। जय जोहार संगवारी हो का। जय जोहार, जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय जोहार। और ये अभी ये घर साइड हन संगवारी, भाई मन अभी आए नहीं है, ओमन हा काम में गए हे, ते दे जीजाऊ। ए, रिया। हेलो, जय जोहार संगवारी हो। मैं हा ना हो घूमे बर विजय कुमार का घर ढान कर। संगवारी हो, केवी ये दे, केवी भांची से मिलो। जय जोहार का। जय जोहार। अउ दादू ओ डहर गे संगवारी हो, तब संगवारी हो, अभी मामू हो संगवारी, हाथ गाड़ी चलात हे बेचारा हा, ना जी? ये दे, गाड़ी चलात मामू हा। ऐसे तो संगवारी हो, अभी ये दे, अभी मंदिर जाबो संगवारी हो। तो काहे नारियल वाला लेना है अभी, मैं हा ये दे अभी पाँव कोपरा धर के यहाँ टिकावन देना है, भाभी यहाँ छोड़ के आना है। तो वही नाम से आ रहे हैं डहार। तो संगवारी हो, अभी बजत हे 6 बज के 2 मिनट हो संगवारी हो, तो अभी तो चाय पिए के बेरा है संगवारी हो, अभी चाय वाय मारे ना मामू। चाय हाँ बोल तो चल तुम। अभी का पियत हन? का चाय? दूध चाय। दूध चाय। तब संगवारी अभी ये चाय वाय के पिए के बेरा हो गया, तब दिल की गहराइयों से एकदम चुस्की मारते हुए इसे पीते भैया चाय। संगवारी हो भैया पहुंच गए मंदिर प्रांगण में, नारियल खरीदे बर संगवारी हो। जेला कितना रुपया बाबा नारियल? और जेला नारियल खरीदना होही संगवारी हो, यहाँ आज मंदिर में 10 रुपये नारियल का है, दुकान उकान जाबे ना तो 20 रुपये नारियल बिकथे। यहाँ मंदिर में फुल नारियल, अरे कतनो बोरी बोरी लेगू तबो नहीं चल पूरा नारियल है। तो ये दे अभी, ये दे, चलो तो मिलथन संगवारी हो कुछ देर बाद। तो संगवारी हो, ये दे बाप पुरखा म कभू घुसरे नहीं हन भैया, सीएम हाउस आन हमन, ये दे ग्राम सभा से। ये रेस्ट हाउस है रे संगवारी हो, ये दे ये वाला मतलब सरकारी रेस्ट हाउस। अब ये गार्डन है, देखे के रहा है। काय कभू कभार मिलथे भैया मौका, कोशिश करबो अंदर में घलो जाके देखे के का का मतलब व्यवस्था पानी का का कैसे टाइप के जिनिस अंदर में जानथो तो सरकारी जिनिस। गार्डन में जाबो, चलो जाबो गार्डन में, चलो तो गार्डन में जाते हैं संगवारी हो, चलो संगवारी हो। ये भैया ये घुसरेन भैया गार्डन में, तो चौखट टाइप के देखत एकदम मखमल वाला घास, का घास, गार्डन वाला घास है संगवारी हो, एकदम गद्दा टाइप के लगत हे। सुबह सुबह भैया जॉगिंग वॉगिंग करे बराबर मजा आ जी, हल्का टाइप के कूदबे तहु पता नहीं चलत संगवारी हो। हाँ, चौखट नजारा है, देखो ये एकदम गार्डन टाइप के, गार्डन ही हरे संगवारी हो, का बता, हमर गांव कभू गार्डन नहीं बने, इसमें बने संगवारी हो, देखा तो। और चौखट लगा संगवारी एकदम भी, आपो मन आहू भैया, घुसर के देखो, वैसे कूद कूदा कहूँ मन हन, का बताम, गेट पूरा लॉक वॉक के बांध बुंधा दे सुतरी मा। और ये नदिया के नजारा देख सकत हो आप मन पूरा, और देखा ना नदिया। संगवारी हो, ये भैया, ये नजारा कुछ ऐसे देखो, ये दे पूरा चारों मुड़ा के, ये सब संगवारी भाई मन, ये देख लो, मन आहे, एकदम भैया टाइट वाइट दिखे, मस्त जौहर दिखत संगवारी, एकदम पूरा। ये पेड़ मन अभी छोटे छोटे है, मस्त पेड़ मन बाढ़ी तो जौहर टाइप के दिखी संगवारी हो, ये दे देखा तो एकदम सौ पत्ती वाला एकदम मस्त। और सामने नदी टाइप, नदी टाइप ये नजारा एकदम मस्त। संगवारी हो, ए भैया हमन घूमत घूमत में ए भैया ए डहार ए, मतलब वो साइड ले घूमे हन, मतलब लेफ्ट साइड ले घुसरे हन, मतलब अंदर हन गार्डन अंदर, और राइट साइड संगवारी हो, उ डहार सीन, मतलब दोनों डहार ना जो भवन बने ओकर दोनों आजू बाजू हे। संगवारी हो भैया देख सकत हे दे, अभी ज्यादा दिन नहीं हुआ है बने रेस्ट हाउस हा, बट एकर स्थिति देख सकत हो कैसे टाइप के जर्जर है संगवारी हो, ये पूरा भैया अतना जल्दी एक साल घलो ढंग से नहीं हो है और अतेक बड़े संपत्ति बने हे और संगवारी हो एकदम जर्जर टाइप के हो गए हे। और यहाँ तक नहीं भैया, वहाँ पे देखो टाइल्स पत्थर लगे संगवारी हो, एला भी देख सकत हो एकदम चिपट गए भैया, चिपटे के साथ साथ ये दे पूरा खरदड़ा हो गए हे। देख लो भैया नजदीक से। तो भैया ऐसे होथे सरकारी काम संगवारी हो। हाँ। काय अब जनता जनार्दन ला दिखात हे यार, सरकारी संपत्ति के कैसे नुकसान होथे तेला। और तो आप मन खुद देख सकत हो, फीडबैक देख सकत हो, दे सकत हो। और कैसे रोशन भाई, का इज्जत है सरकारी संपत्ति के? बहुत नुकसान हो रहा है। अब प्राइवेट संपत्ति रहती तो देखते कैसे टाइप के बनती सोहा। और मिस्त्री मन ला भी सोचना चाहिए कि एकर अंदर में का डाले हे, ढंग से अंदर में मटेरियल भी नहीं डला है संगवारी हो, एकदम पचक गे पूरा भैया। और तो भैया मतलब समझ सकत हो एक साल में का स्थिति रही ये भवन के। करोड़ों की लागत में बने संगवारी हो। अही अब कुछ नहीं बोला यार, मोला तो ओतेक अच्छा बोले नहीं आए। हाँ, बस बने रहो भैया कंटिन्यू व्लॉग में। तो संगवारी हो, अभी रेस्ट हाउस से जस्ट अभी आहन यार, ते अभी माता रानी के दर्शन करे फिर जात हन। किसे करबे, वो दिन अउ करे रहेन, रोशन भाई नहीं गए हो कहा थे, तो ओकरे साथ जात हन। बस ये रे, अभी एकदम शायद आज चौथ हरे कि पंचमी हरे, पता नहीं यार, महू नहीं जानो। चौथा दिन हरे ना आज, हाँ, चौथा दिन हरे कहा थे। तो अभी एक झन देवता चघ गे हे। तो चलो, सामने के दृश्य ल देखो आप मन हा। संगवारी हो, ते छोटू भाई मन घलो आहे भैया माता रानी के दर्शन करेला। ये ओम प्रकाश भाई है, छोटे, ए बेटो। जय जोहार। जय जोहार। इसे कह दे, बाय कर दे, बाय कर दे, बाय कर दे। बाय। भैया, हमार धर्मेंद्र भाई से मिलो संगवारी हो दे। जय जोहार कह दे ना गा। जय जोहार। हमन ह काली माता के दर्शन में आहन। दर्शन में आहन संगवारी हो दे। तो दे चारों खूंट घूम देन भैया। चलो, अब कहाँ जाबो? चलो, अब हमन अभी हवा तूफान घलो शुरू हो संगवारी हो। शुरू होवत हे। हाँ, अब चलो भैया, थोड़ा ठंडा हवा। ठंडा हवा चलत हे एकदम मस्त। काहे मौसम घलो एकदम बदली बदली टाइप के संगवारी हो। चलो भैया, बने रहो कंटिन्यू व्लॉग में, आगे की वीडियो भी आप मन ला दिखाथन। चलो, ठीक है। तो संगवारी हो, अभी दोस्त, हमर गांव के दोस्त मन पूरा बैठे हे यार, राजा भाई मन दे, राजा वाजा, कुलेश्वर भाई सब ये दे, त चलो त। हाय। लाइक करो, फॉलो करो, स्वागत करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, कमेंट करो संगवारी हो। करो। तो संगवारी हो, अभी हमन जस्ट अभी बजा संगवारी हो, 10 बज के 10 मिनट होत हे। अभी हमन कचना पहुंच गए संगवारी हो। कचना में हमर भांची के बिहाव होवत हे भाई, कंचन भांची के बिहाव संगवारी हो। तो यहाँ फुल धमाका नाचे कूदे बर आ गए भैया एक तरफा। सब भाई मन के साथ आन संगवारी हो। यहाँ के आज जो माहौल रही हो आप मन ला दिखाबो भैया। तो चलो बने रहो संगवारी, कंटिन्यू व्लॉग में एंजॉय करते संगवारी हो। और चैनल में नए हो संगवारी हो तो लाइक करू और चैनल ला सब्सक्राइब जरूर करू, शेयर करू। ए भैया, ये देख हमार रायपुरिया फाटो से मिला। एक अंदर घर साइड आता है तो अपन भांजी से मिलाथन संगवारी हो आप मन ला। चलो भाई, भांजी से मिलाथन। भांजी कहाँ है? तभी भैया ये रहा, मेहंदी छापत है हमर भांजी है, ये दे, देखो। लेकिन छोटे भांची संगवारी, छोटे भांची। छोटे भांची हे, मेहंदी छापत संगवारी हो, तो हमर भांची के मेहंदी देखो भैया, मस्त हे दे। आशीर्वाद दो। टीकू भाई संगवारी हो। भाई हमर काकी संगवारी, काकी से मिलो। हमर भीषम भैया से मिलो संगवारी हो, त कइसे का बता। हमन ह गांव देहात के आदमी भैया, हमर भांची के शादी में हमन मैन नाचे बर दबा के आहन। हाँ। अउ अनपढ़ गंवार आदमी हन, कइसे नाचबो ते पता नहीं हे। अउ नवरात्रि में बड़ अलकहटा के पी पात रहे हन। अब हमर भांची मन संभाली, हमन नहीं जानन। हाँ, हाँ, भैया। अब हमर लेखराम भाई के वीडियो ला बिल्कुल सब्सक्राइब अउ लाइक करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो चलो संगवारी हो, ओती के नाचना कूदना आप मन ला वीडियो देखाथन भैया। अउ चलो, अउ कुछ कुछ रिश्ते बनथे। तो संगवारी हो, ये हमर दीदी से मिलो संगवारी हो। दीदी रुक ना वो। ये दे हमर दीदी से मिलो संगवारी हो। ये अरे हमर हेलो भाई। ये दे विजय भाई संगवारी हो, ये दे संगवारी हो, ये दे हमर झामी दीदी से मिलो, ये दे। आज नोनी मन सूत गे संगवारी हो, देखत हे, बेचारी मन कइसे करही संगवारी हो। अब लइका मन जाग नहीं सके, त चलो भैया, बने रहो कंटिन्यू ब्लॉग। संगवारी हो, ये दे हमर भांचा से मिलो भैया। पूरा दे संगवारी हो। तो भैया हमर बड़ी माँ से मिलाथन संगवारी हो, ये दे। त कइसे बड़ी माँ? एकदम बढ़िया से का। हमर पुरंदा वाली बड़ी माँ से संगवारी हो। संगवारी हो भैया, जतना अलवा जलवा नाचना रहिस, हमन नाच डरेन संगवारी ना भाई। इही नहीं नाचे संगवारी हो ज्यादा। हाँ। भैया, मैं वीडियो बनात रहे हूँ। नहीं नाचे भैया, सबले ज्यादा वीडियो मैं ही बनाहूँ संगवारी हो। काय यार, अभी थोड़ा बहुत रात घलो, कितना बजे देखा मोबाइल? करीबन 11। करीबन संगवारी हो अभी 11 बज गए हैं, 11 बज के 13 मिनट हो गए संगवारी हो। तभी अब काहे सोना वोना भी है, कल आही बराती संगवारी हो, तो कल आए लगही हो। कल भी आना है और कल के व्लॉग भी मिलही आप मन ला संगवारी हो। बट ये व्लॉग हा का यार, कल सुबह जाना है गोदी हमन ला। आराम करना है भैया। आराम करने संगवारी तो जाना है। तो आज के व्लॉग ला बस यहीं पे एंड करथन संगवारी हो। तो अगर चैनल में नया हो संगवारी हो तो लाइक करहू और सब्सक्राइब करहू सब्सक्राइब और करे शेयर करहू और शेयर करहू यार। और बस नहीं, बस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तब मिलथन।